बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं हूं गुलफाम चौधरी। आप देख रहे हैं मेरा फेसबुक पेज और यूट्यूब चैनल। पाकिस्तान की सियासत में अहम तरीन डेवलपमेंट हो रही हैं और मुसलसल डेवलपमेंट्स मुतवक्के हैं। यकीनी तौर पर जो पाकिस्तान के हालात हैं वो यकसर बदलने जा रहे हैं और बड़ी बड़ी तब्दीलियाँ मुतवक्के हैं। इस हवाले से हमारे साथ मौजूद है सिद्दीक जान साहब। उनसे जानते हैं क्या डेवलपमेंट हुई हैं, पहले उनकी बात सुनते हैं फिर उस पर बात करते हैं। इमरान खान साहब के हवाले से अदालती महाज पे क्या हो रहा है, किस तरह से डेवलपमेंट चल रही हैं, उन तमाम चीज़ों पर बात करते हैं। और ये जो पस पर्दा मुज़ाकरात की बात दोबारा चलाई गई है, ये बात निकाली गई है, इसके पीछे वजूहात क्या है, किसने ये बात निकाली है और क्यों निकाली है। पहले आ जाते हैं इमरान खान साहब की केसेस के ऊपर। इमरान खान साहब इस वक्त दो केसेस में पाबंद सलासल हैं। एक अलकादिर केस में उनको सलाह हुई और दूसरा 9 मई के 8 केसेस में उनकी गिरफ्तारी डाली गई। अच्छा, गिरफ्तारी ज़्यादा केसेस में डाली गई थी और कुछ केसेस जो थे वो आज़ाद जजेस के पास केस लग गया तो उन्होंने इमरान खान को ज़मानत दे दी और बाकी केसेस जो हैं वो लग गए अब उन बेंचेस के सामने जो 26वीं आईनी तरमीम के बाद सूरत हाल है, तो वो केस खैर चली जा रहे हैं। पहले बात कर लेते हैं इमरान खान साहब की एक पैरोल वाली एक दरखास्त, एक पिटीशन आई इस्लामाबाद हाई कोर्ट में जो अली अमीन गंडापुर साहब ने दायर किया है, जिसपे अलीमा खान साहबा के मुताबिक इमरान खान साहब को उसका इल्म नहीं था और वो अली अमीन गंडापुर साहब ने वो पिटीशन दायर की है, जिस पे बड़ी तफसील से मैं आपको बता चुका हूँ कि उस पैरोल वाली जो पैरोल पे रिहाई की जो पिटीशन है उसमें पूरे ज़बरदस्त तरीके से वैसे बताया गया है कि इमरान खान साहब की क्यों रिहाई कानून के मुताबिक बनती है, अदालती फैसलों के मुताबिक बनती है, इंटरनेशनल लॉज के मुताबिक बनती है, कैसे, और उसमें मुकम्मल साबित किया गया है कि आलमी कवानीन के तहत ये बात साबित होती है कि इमरान खान के साथ नाइंसाफ़ी हो रही है, इमरान खान को फेयर ट्रायल नहीं मिल रहा, उनको फौरी तौर पर रिहा किया जाना चाहिए। और नेल्सन मंडेला समेत बड़े बड़े जो पॉलिटिकल लीडर्स हैं इंटरनेशनल, उनके अदालती फैसलों के हवाले दिए गए हैं। तो उसका फैसला जो है वो महफूज, वो एतराज़ात लगे थे, एतराज़ात ये लगे थे जो अदालत जो रजिस्ट्रार ऑफिस ने लगाए थे कि एक तो इमरान खान साहब की तरफ से ये पैरोल की दरखास्त नहीं, ये पिटीशन नहीं है कि इमरान खान नहीं कह रहे कि मुझे पैरोल पे रिहा करें। दूसरा उसके ऊपर एतराज़ ये है कि आपने जो पंजाब हुकूमत को अगर दरखास्त दी है तो वो दरखास्त और वो कहाँ है, वो मुस्तरद होने का ऑर्डर कहाँ है। तीसरा उसमें यह है कि आपने नैब को किसके जरिए फ्रीक बनाया है, क्योंकि इमरान खान को नैब के केस में जो है वो सजा हुई है। तो ये एतराज़ात लगे हुए थे, एतराज़ात के साथ समात हुई, दलाइल दिए लतीफ़ खोसा साहब ने, फैसला महफूज हो गया है, कल महफूज हुआ था, अभी तक वो फैसला नहीं आया। अगर एतराज़ात बरकरार रहते हैं तो फिर एक और रेमेडी इनके पास है कि उसी जज के पास जा सकते हैं जिसने ये ऑर्डर किया है, क्योंकि इस तरह की एक पहले एक केस आया था जो मज़ाहिर अकबर नकवी साहब के बेटे हैं मुस्तफ़ा नकवी साहब, वो बड़े लायक वकील हैं, उन्होंने इस्लामाबाद हाई कोर्ट में एक केस में ये एक फैसले का हवाला दिया था जिसमें चीफ जस्टिस इस्लामाबाद हाई कोर्ट जस्टिस आमिर फारूक ने ये किया था कि उन्होंने पहले इसी तरह से एतराज़ात लगे थे रजिस्ट्रार ऑफिस के, उन एतराज़ात को बरकरार रखा गया था, लेकिन फिर दोबारा उनके पास एक एप्लीकेशन आई कि आप अपने वो एतराज़ात वापस ले लें और फिर उन्होंने वो एतराज़ात वापस ले लिए। तो इस तरह का एक फैसला जो है वो मौजूद है जिसके ऊपर दलाइल भी मुस्तफ़ा नकवी साहब ने दिए थे कि जो जज है वो वापस ले सकता है वो एतराज़ात जब दोबारा उसके पास एप्लीकेशन आए। तो बहरहाल ये एक रेमेडी है, लेकिन बहरहाल इस के ऊपर तो अभी ये नहीं लगता कि पैरोल वाली के ऊपर कोई बहुत बड़ी डेवलपमेंट होगी। उसकी वजह यह है कि वाज़ेह तौर पर नज़र ये आ रहा है कि इमरान खान साहब शायद मैं असेस कर रहा हूँ, मेरे पास इन्फॉर्मेशन नहीं है, क्योंकि ठीक है कि एक तरफ ये कहा जा रहा है कि इमरान खान साहब को पता नहीं है, लेकिन जो अभी गौर साहब की भी इमरान खान साहब से मुलाकात हुई है और गौर साहब की इमरान खान साहब से मुलाकात हुई है, कुछ उनकी बाकी लोगों से अलहदगी में भी बातचीत हुई है। देखें, इमरान खान साहब अपनी रिहाई के ऊपर नहीं कह रहे कि आप तहरीक चलाएं, ना इमरान खान साहब ये कह रहे हैं कि अपनी रिहाई के ऊपर वो कोई अपनी रिहाई को तरजीह पे नहीं रख रहे। इमरान खान का सारी लड़ाई इस वक्त पाकिस्तान में आइन की बहाली पर है और कानून की बहाली पर है, इंसानी हकूक़ की पामालियों को रोकने पर है और जो बेगुनाह असीरान हैं उनकी रिहाई पर है। इन तमाम चीज़ों पर इमरान खान साहब का फोकस है। अब इस वक्त अगर हम बात करें कि ये पैरोल वाली जो पिटीशन है, इसमें मैं बड़ी तफसील से बात कर चुका हूँ कि मुझसे अगर आप पूछे तो इमरान खान साहब जो है अगर इस एप्लीकेशन पे पैरोल पे आ जाते तो कम से कम इतना ज़रूर हो जाएगा कि इमरान खान साहब जहाँ भी बाहर आकर बैठेंगे, चाहे बनी गाला बैठें, चाहे ज़मान पार्क बैठें, ठीक है, वो जलसों से एड्रेस नहीं कर पाएंगे, वो मीडिया से बात नहीं कर पाएंगे, लेकिन कम से कम अपनी पार्टी की इंटरनल चीज़ों को 2-4 महीने जब तक उनकी बाकी फैसले नहीं होते अदालतों से, तो वो कम से कम पार्टी की इंटरनल चीज़ों को बेहतर कर सकते हैं, तंजीम को बेहतर कर सकते हैं। अभी तो पीटीआई की तंजीम आपके सामने जो हशर नशर उसका हो चुका है, लेकिन खैर ये फैसला इमरान खान साहब का है, ये फैसला पार्टी का है, उनकी पार्टी का कि वो क्या सोचते हैं। पार्टी का क्या मेन तो इमरान खान का है कि वो पैरोल पे बाहर आना चाहते हैं या नहीं आना चाहते। दूसरा, इमरान खान साहब की जो दो केसेस जिनमें इमरान खान साहब इस वक्त गिरफ्तार हैं, अलकादिर और 9 मई, आज सेम डे दोनों रखे गए थे। ये पता नहीं कौन ये प्लान करता है कि जस्टिस डोगर साहब से भी वही तारीख रखवाई जाती है और जस्टिस आलिया नीलम ने जिस बेंच के पास वो भेजा, जस्टिस शहबाज रिजवी और जस्टिस तारिक महमूद बाजवा, सेम डे पे रखते हैं ताकि सलमान सफदर साहब दोनों जगहों पे पेश ना हो सके। जाहिर है सलमान सफदर साहब एक ही जगह पेश होंगे, या लाहौर होंगे या इस्लामाबाद होंगे। अच्छा, ये भी आपको बता दूं कि पहले 9 मई वाले पे आ जाते हैं। 9 मई के जो केसेस है वो 1 घंटे का केस है जिसमें इमरान खान साहब की जमानतें होनी है। अच्छा, हुआ ये कि पहले
یہ بینچ تھا شہباز رضوی صاحب اور ساتھ ان کے تھے طارق سلیم شیخ صاحب. اب طارق سلیم شیخ صاحب ایک آزاد جج ہیں, اپنے حلف سے وفا کرنے والے جج ہیں, اور پھر بینچ ٹوٹ گیا. میرا خیال ہے کہ شاید وہ ان کو طارق سلیم شیخ صاحب کو بھاولپور بینچ میں بھیج دیا ہے. تو جب وہ بینچ ٹوٹ گیا تو اس کے بعد طارق محمود باجوہ صاحب کو ڈال دیا گیا. اب اس کے اوپر اب بڑے عرصے بعد یہ کیس لگا ہے, پہلے بھی نہیں لگ رہا تھا یہ کیس. یہ تو سلمان صفدر صاحب نے بڑی کوشش کی, ان کے ایسوسیٹ ہیں احمد مصر صاحب, وہ جس طرح سے انہوں نے چکر کاٹے لاہور ہائی کورٹ کے, اور پھر جب پوری طرح سے میڈیا پہ بات کرنا, سوشل میڈیا پہ بات کرنا شروع کی, میڈیا پہ تو نہیں ہوتی, سوشل میڈیا پہ بات کرنا شروع کی اور دباؤ بڑھایا, تو تب جا کر یہ کیس لگا. اور لگا کیا, جب دلائل ان کے مکمل ہو گئے سلمان صفدر صاحب کے, اور پروسیکیوشن سے آدھے گھنٹے کے دلائل رہ گئے تھے, تو اس وقت بینچ ٹوٹ گیا, توڑ دیا گیا. جو بھی ہوا وہ آپ کو پتہ ہی ہے, کوئی لمبی چوڑی اس میں کیا بات کرنی. اور پھر اس کے بعد طارق سلیم شیخ صاحب کی بجائے طارق محمود باجوہ صاحب کو اس بینچ میں شامل کر دیا گیا. اچھا, اب یہ کیس کو لمبا نہیں ہے, لیکن آج اس کیس میں یہ ہوا ہے کہ کیونکہ کل جو اے ٹی سی کے منظر علی گل صاحب ہیں, انہوں نے عمران خان صاحب کا پولیگرامیٹک ٹیسٹ جو ہے وہ کرانے کا انہوں نے فیصلہ سنا دیا, اجازت دے دیا ہے. تو اس فیصلے کی بنیاد پر اب آج جو ہے وہ عمران خان صاحب کی 9 مئی کی جو ضمانتیں ہیں وہ 27 مئی تک ملتوی ہو گئی ہیں. عجیب و غریب طریقے سے لاہور ہائی کورٹ کا آپ کو پتہ ہے, جب سے عالیہ نیلم صاحبہ چیف جسٹس لاہور ہائی کورٹ بنی ہے تو انصاف نہ صرف ہو رہا ہے بلکہ ہوتا ہوا نظر بھی آ رہا ہے. اچھا, پہلے بھی ایسا نہیں ہے کہ لاہور ہائی کورٹ میں انصاف ہوتا ہوا نظر نہیں آتا تھا, صرف چیزیں بدلیں. ملک شہزاد احمد خان صاحب جب بنے, ملک شہزاد احمد خان صاحب جب چیف جسٹس لاہور ہائی کورٹ بنے تو رنگ ہی بدل گیا, لگتا ہی نہیں تھا کہ لاہور ہائی کورٹ ہے. جس طرح سے انہوں نے کیسز آزاد ججز کے پاس لگائے, حلف سے وفا کرنے والے ججز کے پاس لگائے, جیسے انہوں نے اے ٹی سی میں آزاد ججز لگائے, جج محمد عباس جیسے جج لگائے, جس طرح سے وہ زبردست انہوں نے چیزیں کی, جیسے انہوں نے الیکشن کمیشن کے خلاف فیصلے دیے, جیسے انہوں نے پنجاب پولیس کی بربریت کے خلاف فیصلے دیے, جیسے انہوں نے پنجاب حکومت کی جو بربریت تھی اس کے اوپر فیصلے دیے, جیسے انہوں نے مطلب لگتا تھا کہ یار پاکستان کے اندر کوئی عدالت آ گئی ہے, لگتا تھا کہ پنجاب والوں کے بھی کوئی نصیب جاگے ہیں. اور جیسے اسلام آباد ہائی کورٹ میں محسن اختر کیانی صاحب, بابر ستار صاحب, اجاز اسحاق خان صاحب, جہانگیری صاحب اور سمر رفعت امتیاز صاحبہ فیصلے کر رہے تھے, ہمیں پنجاب میں بھی جھلک نظر آئی تھی. لیکن پھر کیا ہوا, قاضی فائز عیسیٰ گھٹیا, مکروہ, نیچ, غلیظ, گندا انسان جو تھا, گھٹیا انسان جس نے پاکستان کو تباہ اور برباد کیا, وہ اس غلیظ انسان نے نون لیگ کے ساتھ مل کے اور ملک شہزاد احمد خان صاحب کو لے آیا سپریم کورٹ میں, اور عالیہ نیلم صاحبہ کو چیف جسٹس بنا دیا گیا. اس کے بعد لاہور ہائی کورٹ وہی جیسے پہلے انصاف کر رہی تھی کہ انصاف نہ صرف ہو رہا تھا بلکہ ہوتا ہوا نظر آ رہا تھا, تو وہی چیزیں دوبارہ لاہور ہائی کورٹ میں شروع ہو گئی. تو خیر, اب عمران خان صاحب کے 9 مئی کی ضمانتیں جو ہیں وہ چلی گئی ہیں. میں نے آپ کو جس طرح عرض کیا کہ 27 مئی تک, آئی تھنک 27 مئی کے اینڈ میں گئی ہیں. اچھا, اب آ جائیں القادر کیس پہ. القادر کیس آج عمران خان صاحب کا جو القادر کیس لگا اس میں نیکسٹ ویک کے لیے نوٹسز ہو گئے ہیں. اچھا, اب سوال سب کے ذہن میں یہ ہوگا کہ عمران خان صاحب کی اگر عدالتوں کے ذریعے مکمل رہائی ہونی ہے تو وہ کب تک ہو سکتی ہے؟ اس کا جواب ہے کہ اس کا جواب کوئی نہیں دے سکتا. یہ فیصلہ اسٹیبلشمنٹ کو کرنا ہے, یہ گراؤنڈ ریالٹی ہے, آپ کو بھی پتہ ہے, مجھے بھی پتہ ہے, عدالتوں سے فیصلے نہیں ہونے. کیونکہ دیکھیں یہ جو ان کے پاس ہے نا, اب یہ جیسے لاہور ہائی کورٹ میں شہباز رضوی صاحب اور طارق باجوہ صاحب کے پاس ہے, ہو سکتا ہے 27 کو بینچ پہ ٹوٹ جائے, ہو سکتا ہے کوئی جج چھٹی پہ چلا جائے, ہو سکتا ہے یہ 15-20 دن کی ڈیٹ ڈال دے. اچھا, 15 دن بعد پتہ چلے جی ایک جج چھٹی پہ چلا گیا, اب جی وہ 2 مہینے چھٹیوں پہ. تو یہ جو ججز ہیں شہباز رضوی صاحب اور طارق باجوہ صاحب, یہ اپنی ریٹائرمنٹ تک بھی یہ کیس چلا سکتے ہیں اگر چلانا چاہیں تو, کہ مجھے نہیں پتہ انہوں نے کب ریٹائر ہونا ہے. جی بالکل, جس طرح سے آپ نے صدیق جان صاحب کو سنا کہ آئندہ آنے والا جو ہفتہ ہے, یہ چند دن ہیں, یہ پاکستان کی سیاست میں کتنے اہم ہیں, اور اس میں جو پاکستان کی سیاست ہے اس میں کتنی بڑی تبدیلیاں متوقع ہیں. اللہ پاک وطن عزیز کا حامی و ناصر ہو. پاکستان زندہ باد.